डीजे नारद मदरासी पापा तोहर के पियोली लागेले हे जीजा तोहर से के राउत बुझाले राउत बुझाले राउत बुझाले। हाँ पापा तोहर के पियोली लागेले जीजा तोहर से के राउत बुझाले सिके राउत बुझाले। लाल बाबू राउत तोर भातार भइले लाल बाबू राऊ तोर भातार भइले और बदले में पूरा मधेश लेले और बदले में पूरा मधेश लेले। डीजे नारद मदरासी विद्या भंडारी के ओलिया भातार रे तब काहे चाइना से लूटे लहार रे लूटे लहार रे लूटे लहार। हाँ विद्या भंडारी के ओलिया भातार रे तब काहे चाइना से लूटे लहार रे लूटे लहार रे। अरे महतो राजेंद्र कलेश भइले अरे महतो राजेंद्र कलेश भइले और बदले में पूरा मधेश लेले और बदले में पूरा मधेश लेले। डीजे नारद मदरासी जिला धनसा जिला महोत्तरी के हई हम छौरा राइटर कृष्णा खियाई पकौड़ा पकौड़ा पकौड़ा। जिला महोत्तरी के हई हम छौरा राइटर कृष्णा खियाई पकौड़ा हाँ खियाई पकौड़ा। न तो दिलवर मधेसिया भातार लेले न तो दिलवर मधेसिया भातार लेले और बदले